नमस्कार कर रही है सतपाल कुमार श्रेष्ठ जी के। बहुत सीनियर पत्रकार हथिन, मगही भाषा में भी खूब बातचीत करा हथिन, लिखा पढ़ा भी हथिन और पटना में बहुत 20 साल 25-30 साल से पत्रकारिता कर रहा। तो सतपाल जी, अपना के नमस्कार कर रही है। जी नमस्कार। आज के अखबार के सुर्खिया का ही तनी बताहू और अपन भाषा की जनता के बताहू कि आज के सुर्खिया कोची कोची बन रही है। आज रविवार के दिन हो तो कैसे कैसे राजनीतिक हलचल हो, तनी बताहू आज के अखबारों के बारे में। जाड़ा बढ़ गए है ना, तो ओकरा जे है मुख्य रूप से अखबार ले लेलके है कि जो ठंड के असर जे है वो विमान पर भी पड़ले है कि सब विमान जे है कई गो लेट चल रहे है, जहाज जो उड़ा है, हाँ जरा से आदमी जा है, हाँ आ वेरा में आओ कह रहे है कि अभी आओ जो है कुहासा छाल रहते, अभी ठंड बढ़ते। आओ प्रमुखता से लेलके है कि बेउर जेल के अधीक्षक के 8 ठिकाना पर छापेमारी होले, बड़ी घोटाला कैलके हल, बड़ी रुपया जमा कर लेलके हल। तब बड़ी ओकर जे है कहल जा रहा है कि ओकर आमदनी से 146% ज्यादा धन है ओरा पास। और प्रमुखता से लेलके है परमाणु वैज्ञानिक चिदम्बरम न रहलथिन, हाँ तो ओकरो पेज 1 पर जगह दिल गए है सिंगल कॉलम में। और ये हिंदुस्तान अखबार के होले खबर। अच्छा। हाँ प्रमुखता से ये सब है। और बता रहे हैं कुछ कि जमीन बिहार जमीन निबंधन के जांच होते, अभी तो डेट बढ़ले है ओकर ठीक है सर्वे के, लेकिन निबंधन के जांच होते। खुल के बताओ निबंधन मैंने जांच जमीन के जो जांच चल रहा है ओकरा और का विस्तार समय के सीमा के विस्तार होती ना, निबंधन के मतलब का कहल चाह रहलू है? रजिस्ट्रेशन होगा है, जैसे व्यावसायिक भूमि या आवासीय भूमि के तहत जो होगा है ना, बहुतला मकान एक तला मकान जैसे है तो ओकर निबंधन होते कि मकान माने बन रहे है तो ओकर जानकारी माने सरकार के लेखा जोखा हो रहते सरकार ही, ऐसी ना तू घर बना ले वो आ सरकार ही एकर जानकारी न रहती, से बात न है। सब चाहिए डिटेल हो रहा कौन भूमि व्यावसायिक है कौन भूमि कृषि के है, माने एकर रजिस्ट्रेशन वहाँ जानकारी रहा है सब। माने जमीन सर्वे सर्वे से एकरा कोई लेना देना नहीं, सर्वे से अलग है। हाँ सर्वे से अलग मामला है, माने शहरी जमीन के है। साथे माने सर्वे के चर्चा के लिए कि 2026 तक बढ़ गए। और हालांकि कहल जा रहा है ना कि ठंड से रबी फसल के फायदा है, ठंड न गिर रहे है तो फसल के नुकसान है, तापमान गिरे से उपज बढ़े के उम्मीद है। अभी तो देखो कि ठंड बढ़े से मशरूम 24 घंटा में तैयार हो जा रहे है, हमें अखबार एरा लिख रहे हैं। और प्रशासन भी सतर्क रहे कहल के है मौसम को लेके। और प्लेटफॉर्म पर लोग जो है माने ठंडा में प्रतीक्षा कर रहे हैं, देह हुआ कर रहे हैं मुख्य रूप से। और सारण गोपालगंज के बीच 4 लेन के सड़क बनते, मुख्यमंत्री कल पर गति यात्रा पर गेला हल तो सब घोषणा कैलका। 140 करोड़ के योजना के शिलान्यास उद्घाटन कैलका। ओकरा बाद ये सब कहलथिन कि सारण गोपालगंज के रोड जो है 4 लेन के बनते। अब सरकार के है न योजना कि 3.5 घंटा में कहीं भी बिहार के कोई कोना पहुंच जाए के है, राजधानी से पटना से 3.5 घंटा में कोई कोना न बचे बिहार के जो है ये तैयारी चल रहा है। मैंने योजना है ऐसा। हाँ मैंने काम चल रहा है, योजना न है काम चल रहा है। बहुत एरिया में तो बन गए सड़क, मैंने जहाँ बाकी है ओकरा जोड़ देना है झटपट समझो, ओकरा में देरी न करे के बात है, चूँकि विधानसभा चुनाव है नजदीक में तब काम करे पड़ते ना। हाँ और पॉलिटिकल कोची बन रहा हो? हाँ बोलो बोलो बोलो। अरे परीक्षा जो लेके हो रहा है बीपीएससी पीटी के लेके जो है तो कल परीक्षा होले और हमें 5900 विद्यार्थी शामिल होले, सफलपूर्ण परीक्षा होले, शांतिपूर्ण रहे, क्वेश्चन भी हल्के हले। हाँ लेकिन उन्होंने प्रशांत किशोर के जो धरना चल रहा है ओकरा जो है 7 नंबर पर शिफ्ट कर दिल के, खबर भी माने अखबार भी साइज में कर दिल के, सरकार भी साइज में कर दिल के आंदोलन के, माने ओकरा प्रमुखता से न ले रहे है। एकर मतलब एगो एकरा पर एगो विश्लेषण करते चलहो कि मैंने प्रशांत किशोर नीतीश कुमार के साथ इतना दिन रहलथिन, मैंने नीतीश कुमार के कुछो न समझलथिन, एकरा से तो यही पता चल रहा है। ना ना देखो, समझे बुझे के बात नहीं, पॉलिटिक्स में समझे बुझे के बात ना हो भाई। पॉलिटिक्स में तू हमरा ला कितना उपयोगी है, यूज हो रहा है अभी तब तक ठीक हो, अगला मिनट में अनुपयोगी होला तोरा साइड कर दो। यहाँ पॉलिटिक्स है कि पार्टनर के पॉलिटिक्स समझे के बात है। पार्टनर तुम्हारी पॉलिटिक्स क्या है, ये पॉलिसी है कि ज्यादा पॉलिटिक्स में कुछ ना है, सीधा है तू हमरा ला उपयोगी कितना है, कितना परसेंट वोट तू टर्न अप करा रहा, आइडिया तोर का हो, लेकिन हमरा पर हावी मत होगा। नहीं नहीं, ये जो पंक्ति कहलू बहुत बढ़िया पंक्ति, हिंदी के बहुत माने जानल पहचानल एक कवि हथिन मुक्ति बोध है। हाँ, उनकर ही पंक्ति है कि पार्टनर तुम्हारी पॉलिटिक्स का है। जिस समय वो सरकार से व्यवस्था से और सवाल उठावा हलथिन उस समय तमाम लोग अपन नाम छिपा करके लिखा हलथिन या अपन अपनी अभिव्यक्ति की आजादी कर हलथिन। तो उनके ये पंक्ति है ना कि अभिव्यक्ति की के खतरे उठाने होंगे, तोड़ने होंगे मठ और गढ़ सब। तो बढ़िया खेलू की सही समय में वो पार्टनर तुम्हारी पॉलिटिक्स का है के उल्लेख कलू कि वो पॉलिटिक्स में यही है कि माने तू कितना उपयोगी है हो। हाँ, तो वैसे देखो कि दिल्ली चुनाव के जो है से आगाज हो गए है हुआ के एकर मतलब ये होले, एकर मतलब पीके के बारे में ही प्रशांत किशोर के बारे में थोड़ा बताओ कि पीके के एकर मतलब मीडिया भी सही ढंग से अब समझ गए है कि कहीं ना कहीं ये मीडिया से खाली ना होते ना, सरकार या आंदोलन के तवज्जो ना दे रहा है ना, और उनका पास लोग हैं ढेर परीक्षार्थी परीक्षा देवे चल गए, सब दाएं बाएं हो गए, ठंडा में ना कोई रहते, खुलल आसमान में अपन तू वैनिटी वैन बोला लेलथिन ओरा में झाड़ा फिरेला, तब बाकी लोग कहाँ जीते पेशाब पे। आई वैनिटी में लग्जरी वैनिटी बनवा पर बड़ी बवाल मचले है मीडिया में भी, दिल्ली तक बवाल मचले है। जैसे कि अब वो लोग के कहना है कि ओरा में जाके सूत जाए, तब अब सही बात कहा है से अब तो बने बुझे के न है जाके। और ओकर मतलब है कि दूसरा जो सपोर्टर है ना जाके गमते है। और दूसरा बात ये भी कहल जा रहा है कि जे सपोर्टर हथिन, जे जनसुराज के सपोर्टर हथिन, उनका लगी अलग टॉयलेट की व्यवस्था कैलो माने झाड़ा झटका के लिए। हाँ, अपना अलग कैले है वो ठीक है, लेकिन माने ओरा पर विवाद है कि भाई ओरा में जाके सूत जा है, माने लोग का है तो एक एक आदमी जाके ओरा जांच न ना करता है। अब तो जे नैरेटिव फैलते सही ना लोग सुनता है कि का है ओकरा में। दिल्ली के बारे में का बता रहा हूँ, दिल्ली चुनाव के बारे में? दिल्ली के बारे में कह लियो कि मैंने चुनाव के आगाज हो गए तब बिहार है फिर तो जैसे दिल्ली में केजरीवाल के चारों बगल से घेर लेके है, प्रवेश वर्मा के लड़ाई के है भाजपा केजरीवाल के खिलाफ, आतिशी जी अभी मुख्यमंत्री है ओकर खिलाफ विधूड़ी के लगे, रमेश विधूड़ी के लड़ाई के है, और केजरीवाल के खिलाफ कांग्रेस से दीक्षित संदीप दीक्षित के लड़ाई थी। तब अपना केजरीवाल के चारों बगल से घेर लेके है, बहुत आसान न रह गए है मने केजरीवाल के वहाँ, मने मामला तनी लड़पुआर लग रहा है, ई ना है कि बहुत स्मूथली निकल जी थी वहाँ से। और जाते जाते वो बता दो कि ये भी कल मैंने आजकल में खूब खबर रही कि नीतीश कुमार कह दलथिन लालू प्रसाद यादव जो ऑफर दलथिन कि अब तीसरी बार जाने का कोई सवाल न उठता है। तो मतलब नीतीश कुमार एकदम अब मैंने खफा हथिन, कहथिन दो बार गलिए तो गलती से चल गई लालू यादव के साथ। ना ना, तो ये सब तो र्यूमर है, देखो ये सब र्यूमर है, ये राम में दम न है, कौन आधार है वहाँ जाए के नीतीश कुमार के, कोई ग्राउंड लगा है कैसे करके। अगर नीतीश कुमार जैथिन अगर राजद में तो इनका फिर मुख्यमंत्री बने देता है, वो सब न ना बने देते जी। ये चलते ई जाना है फिर कि अगर दोबारे बनबे भी तो हिये बनबे, आ एकर डर ओकरा देखते रहबे कि हम ओने जाम ओने जाम, मने जाम ना मने हम ना डर देखा, हम लोग देखते रहते तो ओकर लाभ मिलते। आ नीतीश कुमार के समर्थन से अभी केंद्र में सरकार है, तो नीतीश कुमार के तो अभी एक फोन पर बड़का बड़का नेता दिल्ली के उपलब्ध है, तो ये एने के जाके कोचिंग मिलते नीतीश कुमार के। तो बुझे के बात है, आम आदमी भी बुझे है कि नीतीश कुमार के पलटी मारे से कौन फायदा है ओने जाए से। अरे ओने जाए से तो मुश्किल है, जब you के जो चार गो नेता है मुख्य रूप से नीतीश कुमार के अलावे विजय चौधरी, अशोक चौधरी, ओकर बाद संजय झा आ ललन सिंह, तो एकरा में तीन गो शुरू से राजद में ना जाए के पक्ष में रहा है। एगो ललने सिंह के तनी मनी मन हलै कि अब केंद्र में मंत्री है, तो उ काहे ला एने अब सोचते, अब वहू ना चाह है। तो ई चार गो जो चारों बगल है नीतीश के सलाहकार, ई सब फायदा में है अभी, और ओने ना चले है राजद में गेला के बाद, ई सब के एनही चले है, यहाँ रहा है तो ई सब फ्री हैंड काम करे है। तो ई कहाँ से कयास लगले कि राजद में जाए के बात है? लालू के ई पॉलिटिक्स है, कुर्मी कोयरी के अपन फेवर में करे के पॉलिटिक्स है कि नीतीश के फेवर में बोल के वही 6% वोट नीतीश के अपन है, ये नीतीश के साथ रहा है कुर्मी या कोयरी के वोट। तो उ वोट में देखलकै नीतीश कुमार की हमरा अथी लालू प्रसाद की ई वहाँ जे औरंगाबाद में कुशवाहा जीत गेलै तो हमरा पास कुशवाहा के कुछ वोट भी का माने मुलायम बोल के आ जाए तो हम अपना कुछ ये सब बोलते रहूं कि नीतीश के खिलाफ ना बोल के पक्ष में बोलूं। तो ये सब भितरिया पॉलिटिक्स है, महान श्रुत पॉलिटिशियन है ना भाई, वो तो अपन बात बोलते ही ऐसा जकर दूरगामी असर हो, उतना बात ओकर बेटा न बुझे, तो समझे के बात है। तो बातचीत के लिए आभार रहलो, और फिर अब आज के अपडेट जो हो तो बाद में हम बातचीत करबी मगही समाचार और मगही मसाले न्यूज चैनल पर के तरफ से आभार रहलो। प्रणाम। ठीक ठीक है हो, प्रणाम प्रणाम। ठीक।